जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मोर नाम राकेश साहू, जोहार छत्तीसगढ़ पार्टी तिल्दा मीडिया प्रभारी। आज ये भैया के एक आवेदन रहिस हे, एकर शिकायत ल लेके हमन ह टीआई साहब करे गे रहेन, मुलाकात होइस हे। ये भैया ह रहइया हरे निमवा के टेकराम साहू। टेकराम साहू जी के गाड़ी के काम हे, गाड़ी सर्विस के काम हे, तो ये ह कमीशन बेस पे गाड़ी मन ला लगाथे। ये गाड़ी ह ला लगाए हे एक अन्ना हवय, जेन ह तमिलनाडु के रहइया हे, वर्तमान में भी हीरापुर में रहिथे। तो वो आदमी के गाड़ी ले लगाइस हे, भाई लगा ले, जो करना है कर ले, मोर कोई कुछ नहीं उखाड़ सके। त हमन थाना में आए हन, त थाना आए के पहिली ओला सूचना भी दे हन कि हमन थाना जात हन, त बोलथे मोर थाना वाला का उखाड़ लिही। तो आज हमन लिखित आवेदन दे हन थानादार साहब ला, अउ हमन ला थाना से हमन ला आश्वासन मिले हे कि अउ जल्दी से जल्दी कार्रवाई करही। मैं टेकराम साहू, ग्राम निनवा के रहने वाला हूँ। मैं कमीशन में शंकर अन्ना गाड़ी क्लीनिंग कंपनी में लगा रहे हूँ। एक महीने भर पैसा दे, बाकी हर महीने मतलब 5000 डेली वैसे बात करके पैसा भर, और बाकी पैसा भर फोन लगा तो गाली गलौज वाले बात करते, वो धमकी चमकी वाले बात करते। तो मैं क्रांति सेना वाले भैया मन जगह आया हूँ, आवेदन लगाया हूँ भैया मन जगह, थाना लाए भैया मन। छत्तीसगढ़ पार्टी के तिल्दा खंड के अध्यक्ष रहो। और आज थाना आए रहे हैं, जी हाँ, थाना प्रभारी से मुलाकात करे हैं। और ये निनवा वाले भाई टेकराम कर रहे हो, कोनो छत्तीसगढ़िया मन ला पेमेंट के नाम से घुमात हो या कोनो का छत्तीसगढ़िया मन ला तुमन कंपनी से काम ले निकाले के बुता करत हो, तो ये मन तू कंपनी वाला मैं चेतावनी देता हूँ कि छत्तीसगढ़ में रहना है तो छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार ओकर हित में बुता करे करो। अरे छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन तेवर में जब बुता करही ना, तो तुमन ला यहाँ से छत्तीसगढ़ राज्य ले भागे ल पड़ही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। तन करे हे ये तेवर, छत्तीसगढ़ क्रांति सेना अच्छा से दिखाल जानथे। तोर प्लांट में आबो, जिहाँ तोर गाड़ी लगे ना, उहें आबो, अउ उहें आके तोर से जेकर जितना भी बात हो अगर पैसा के, वो वहीं वसूलबो। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।